प्रप्रथम जाऊन आव मी गेले गुरु महाराज गेले पादारविंदाक नमस्कार कोर्न तंगेले आशीर्वाद मागतास तशीची इस्कॉन संस्थापक आचार्य एसी भक्ति वेदांत स्वामी शिला प्रभुपादाले आशीर्वाद मागतास तशीची अखिलांड कोटि ब्रह्मांड नायक जावन शिले आमगेले परम पुरुषोत्तम कृष्णाले पादारविंदाक कोटि कोटि नमस्कार कोर्न आज आमका मानव जन्माचे सर्वोत्कृष्ट फल जावन शिले सत्संग भागवताचे एका स्कंदाचे 8 अध्यायांत येवचे कुंती स्तुती म्हणस ते कुंतीन कृष्णाक केलेले स्तुती ते मुखांतर आमकाजी सत्संग मेळतास भारी विशेष ते सत्संग मेळची म्हणल्यार हाका हांव हे ऑर्गनायज केलेले मधुपती प्रभुजीक आणि मुरलीधर चरण प्रभुजीक भारी आभार जावन आस इतले म्हणल्यार आणि हे मिगेले लेक्चर ऐकतले तुमका पुरा खंडितच म्हाका मिगेले चेड गोतस तुमका सकेड जाल्यारी हांव म्हाका गोतशिल्ले इतले सांगून तुमका कसलेय पुण्यक येदे कृष्णावेरी भक्ती चड जाली म्हण जाल्यार हांव कृतार्थ जाता संतोष पावता मुरलीधर चरण प्रभून म्हाका 4 दीस फुडें तुका भागवतान तुले कुंती स्तुती काडू जत्वे म्हण निमगयताना हांव आलोचन केले म्हाका जाय वये म्हणून इत म्हळ्यार म्हाका ताजी योग्यत ना कांय गोत ना कसले आयकलेले ना मस्त वाजिल ना हांव जाल्यार आलोचन केले वयसून घेवया म्हणून इत म्हळ्यार ते सूची आश्चर्य मिगेल दुवेन गौर गोपाल दास प्रभुजीले एक बुक अमेझिंग सिक्रेट्स ऑफ लाइफ म्हणून एक आसा तांतू ऑथर नोटांत वाजले तीन मेल्ले सांगले पळय म्हाका हांगा एक सेंटेन्स भारी खुश जाल म्हाका म्हणाली कसं म्हळ्यार तांत बरोवन आसा इफ someone amazingly offers you to do something which you do not know, then first accept it, say yes, then learn to do it म्हणून आसा तशें हांव लेखले म्हाका सगळी उत्तर म्हाका बद लेक्चर करूनय गोत ना पळोवया एक ट्राय मारया म्हण सांगून तशी हांव जायत म्हणलें आमगेले मुरलीधर चरण प्रभुजी लागीं ते देखून हांव उलयतां कसले न्यूनत की कसले चूक की असल्यार तुम्ही म्हाका क्षमी करता आणि आता आम्ही भागवता गुरीक घ्या भागवत कसले म्हणून सुरेरी मना करून घेऊ भागवत आमगेले शास्त्रांतू सुमार आस वेद वेदांत उपनिषद श्रुती स्मृती नारद पंचरात्र अशी सकड सुमार आसा हे सकड ಒಟ್ಟು केल्यारी काही 100 लक्ष स्तोत्र असं पुरो प्रभुपादान सांगला ते आमकां आमगेल जीवनांतू वाजून सोरोचे साधी जाना वाजून सोडी ते पूरा बूक पूरा ಒಟ್ಟು कोरून पेज खाली गुंडयल्यार ते आमकां आमगेल आयुष्य पावना तशें आसतना ते पुरे रुख होलसिला म्हणले की ते रुखांतू आमी रूख कशे जड्ज करचे सुमार रूख एक रूख भारी चंद असो पुरो पळोवचे एक रूख कलर कलर पाल्लो असो पुरो जाल्यार तू जावचे ते फल आवंदून आमी ताका जड्ज करता ते रूख जाय की ने कट करून उडया की म्हण तशी रुखांत जाल्यार एक आंबो भारी रुची जाल्यार ताजी गेल्लो पाल्लो अंश असो पुरो गेल्लो कोड असो पुरो जाल्यार ताजे आंबो कितले गोड आमी दोन घेनात ते रूख तशीची हे शास्त्र पूरा ಒಟ್ಟು केले ते पूरे एक रूख म्हणून आम्ही संकल्प केले म्हणजे तक्का कल्पतरू म्हणतात कल्पतरू म्हळ्यार आम्ही कल्पन केलेले आमकां मेळटा ते रुखा मुळा बेसलेले तरू म्हळ्यार रूख संस्कृतांत कल्पवृक्ष नाव आहे तशी कल्पतरू ते कल्पतरूचे मुळांतू आम्ही कल्पन केलेले मेळटा ते ताजे
गलितम फलम म्हणस त्या असं भगवंतान सांगला. गलितम फलम म्हणल्यारी पिक्किले फ्रूट. त्या पिक्किल फ्रूट कोणाला तोंडा तुका नाही इले, शुकाले तोंडा तुका नाही इले. शुक म्हणल्यारी कीर म्हणे करतस संस्कृतांतो. कीरान केदनाई वडची आज फ्रुटाचे वय फलाच मात्र तोंड घालचे काय पुढे एक म्हणतार मामशील तो सांगतशिलो पुता फ्रुट्स घेताना वाटस म्हणून पक्षी ना वाट केला म्हणून पळो नका ते खंडित गोड असता म्हणून सांगता. तशी तका भागवत महिमेंतू सांगला हे श्लोक. निगम कल्पतरोर्गलितम फलम शुकमुखाद अमृतद्रव संयुतम पिबत भागवतम रसमालयम मुहुरहो रसिका भुवी भावुका. रसिक रसिक म्हणल्यारी ಗೊತ್ತशील जण, एक्सपिरियन्स्ड जण, नॉलेज अशील जण त्यांनी या सकड मुहुरहो पिबत भागवतम केदाय पियंती भागवत इति मितन म्हणल्यारी हे रसमालयम. रसमालय म्हणल्यारी या रसाचे एक आलय आहे म्हणून हे कसं आहे. निगम कल्प तरोर गलितम फलम. निगम म्हणल्यार आमगेले शास्त्र. हे शास्त्र जे निगम कल्पतरू ते निगम शास्त्र पूर एक कल्पतरू म्हणून आम्ही लेखले त्याचे फल गलितम फल म्हणल्यार पिक्किल फ्रूट, रायपेंड फ्रूट. शुकमुखाद अमृतद्रव संयुतम. अमृतद्रव कैतांतो अमृत तशी गोड कैत ते शुकमुखात आईले इतले म्हणल्यार ते संत सांगतांती ते तंतू आंबेंतू आणि आम्ही अंका मेळचे ऐहिक फलांतू साली असता मागीर कत्त असता भितर बी असता भारी कष्ट. आमका एक सीताफल भारी रुची खाव्य म्हणल्यार एडे बी मागीर विंगड कंची एक काडयंती कंची पळयल्यारी बी मागीर साली कष्ट काडची पळयल्यारी नक्के म्हण दिसता खावचे. तशी अंतू साली नाकय कत्तू नाकय ते नमने अमृत तितले नमने फ्रूट. तशेरी तुमका डाऊट येवचे पुरो ये तोग पडल्यार पडताना बेतानावे पय जाल्यारी हंग कशी म्हणल्यारी आम्ही परंपरे तुकून एक गेल्यार तुकून अनेक गेल्यारी तुकून उगूर अनेक गेल्यारी ताका पेट्टू जायना तशी अगूर पडतस. ते कशी आमगेल परंपरेंत सुरवेरी दावान ब्रह्मा सांगले ये भागवत म्हणलेले फल असनवे भगवंतान कृष्णान ब्रह्मा सांगले, ब्रह्मान नारदा सांगले, नारदान व्यासदेव सांगले, व्यासदेवान शुकमुनी सांगले, शुकमुनीन परीक्षित राया सांगले. अशी सांग म्हणून आम्ही महाभाग्यवंत इथे म्हणल्यार आम्ही ते परंपरा येयले मध्व संप्रदायांतो आम्ही कितले भाग्य म्हणल्यार आमकां प्रभुपादान ते भागवत आणि भगवद्गीता ते दोन्ही आमगेले संस्थापनेचे बॅकबोन केला. बॅकबोन करून ते राती पल्ले त्यांनी नीद खेळणू ಒಟ್ಟು 1 ಗಂಟೆಗೆ 1.5 ಗಂಟೆ ನಿದ್ದೋನು आमक ते प्रभुपादान ते आमक दिला. आम्ही चंद करून उपयोग करका आम्ही भाग्यवंत या परंपरा येईल देखून. अशीची अनेक म्हणल्यार भागवतांतो अनेक मस्त येस जाले प्रार्थने स्तुती काणयो पुरा सांगती तेन्ना हे स्तुती काणयो पुरा तंत पूरा प्रार्थनेस विंगड भक्तान केलेले. हे फर्स्ट स्तुती कुंतीन केलेले बालमेन्शन जावन भागवतांतो स्तुती केलेले फर्स्ट बालमेन्शन कुंतीन. हे स्तुती प्रार्थने पूरा कशी म्हणल्यार आम्ही एक भांगरा अंगडी वचून भांगरा पट्टू की नेकलेस की पळयतांती. नेकलेस की पळयताना भांगराचे म्हणटा ते भारी चंद इति रुंद जावन भारी चंद असता. ताजे वयरी ताका नमुनवार कलर नवरत्न पत्तोरू कलर जिगमिगी पत्तोरू पच्चे नीळी वज्र मोती पुरा दवरल्यारी ते लाईट ऑफ ऑन करताना भारी चंद दिसता. तशीची हे स्तुती प्रार्थने पुरा एक मोतीशे कुंतीन केलेले स्तुती एक मोती मागीर
भीष्मान केलेल्या स्तुती अनेक नील स्तवराज म्हणतात ती भीष्मान केलेल्या स्तुतीक स्तुतींतू रायते स्तुतीचे स्तवराज म्हणतात ती भीष्मान केलेल्या स्तुतीक मागीर गजेंद्रान केला यशोदर पोट्टांतू कृष्णान असताना गर्भगत स्तुती म्हणून देव ब्रह्म पुरा येवन ते जैलांतू येवन तिका कारागृह असताना तिने तिका ते दावा स्तुती करतांती अल्लरी गजेंद्राल यस स्तुती ध्रुवालस प्रल्हादालस भारी चंद नरसिंहा स्तुती करचे मागीर अक्रूरान केला अशी नमुनवार मुच्चुकुंदाले सांगलेरी तितली पावना तितली स्तुती अस अंतू हे पुरा काही विंगड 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 चंद आहे जाल्यारी अंतू एक आम्ही पळोवका म्हळ्यार एक एकलं ना एक एक उद्देश करून आसून केला ಕೆಲವು ಜನ दावान पोट्टा असताना यशोद केले देवकीले देवतपुर येवन स्तुती करतात तिगेले कारागृहात ते म्हळ्यार तांकां एक उद्देश आसा देवा उग्गियो हे सत्य संकल्प तू उग्गियो तू आमकां हे दिला कसले उत्तर दिला येत म्हणून सांगून राक्षसाले कष्ट संहार करू कंसाले उग्गियो म्हणून सांगून त्यांनी प्रार्थना केलेले तशीची विंगड विंगड उद्देश कितें त्यांनी गजेंद्राक ताकाल्या पायाक सिसडीन धरताना कसं जाता ते तंतुकून सोडवून घेवचे तो प्रार्थना करता तशीची विंगड विंगड उद्देश असता जाल्यार हांगा आमी एक स्पेशालिटी प्रत्येक कसं म्हण पळोवका म्हळ्यार आमगेल कुंती महाराणीक कसले उद्देश नाशिल्ले खाली प्रीती कृष्णा वैरी प्रीती मात्र तिक ते प्रीती तिगेले ते स्तोत्र आम्ही वाचताना आमकां कळटा ಇದು म्हळ्यार तिगेले चेरडून पुरा राज मेळ्ळी तांकां महाभारत युद्धांतू तांकां पंच पांडव पुरा जिखवलंती जिखवताना ते राज पुरा तिका मेळटा आनी मुखार ती कसले नाका तीच राणी जाल्यारी ती दावान स्तुती करचे तिगेले ते निष्काम निष्कळंक निर्मल जावन आशिल्ले ते प्रेम आमी मना करून घेवका जाल्लेच इत म्हळ्यार आमकां आमगेल जिवनांतू आमी मना करून आमगेल जिवनांत आमी कसं म्हणचे आमगेल जीवन शैली आमी तशी करून घेवका जाल्लीतले आमकां जायना इत म्हळ्यार कुंतील प्रार्थना आमी आनी मुखार वताना दिसता आमकां तिणे कश्ट मागून घेतील कृष्णा लागी आमकां कोणाकय ते धैर्य येसना इतले कसले आमकां मेळ्ळो आमकां कश्ट एक दावाले मागून घेवचे म्हणटाक आमगेले धैर्य आनी प्रीती दावाल वैर आसेश ना जाल्यार केलो पुरो आमी आमगे कुंतील आमी आमगेल जीवन शैल्यान ती हाडका तशीची आता अगोर आमी स्तुती भितरी अगोर घ्या हे 8चे अध्यायांतू येता एका स्कंदांतू तशीची आता कसं म्हळ्यार कुंतीले स्तुती पुराय विद्वांस जणांना सकट सांगला हे श्रीमद भागवतांतू ताचे निज सिद्धांत आणि निज स्वरूप आमकां स्तुतींत मेळटा म्हणून तंतू ते अडक जावन आसा तंत भितर ते निप्पोन आसा ते आमकां मना करून घेवका आमी निमित्तान म्हळ्यार अशी वचन वच्ची न्ही प्रभुपादान केन्नाय सांगोस आमकां खंयचेय शास्त्र वाचताना 3 वस्तू आमी उडगास करून घेवका कसं म्हळ्यार एक वी मस्ट स्टडी इट स्क्रुटिनायझिंगली म्हणून सांगला प्रभुपादान खंयचेय शास्त्र मेलकू मेले म्हळ्यार वयर तुकून वयर आमी वाचची न्ही ताका विंगड अर्थ जाल्यार थंय बेसून आलोचन करून ते सूक्ष्म जावन ते व्याख्यान ते आमी मना करून घेवन इतके कशी सांगला इत अशी सांगा न्ही म्हणून बेसून ताचे भितर वचून आमी शिक्का नेक्स्ट अनेक कसं म्हळ्यार ते आमी एक कृष्णाल भक्ताल तोंडातून मात्र ऐकूका विंगड इतर मायावादी फिलॉसॉफी ते हे कृष्णा वैर असूयशील जण कृष्ण देव न्ही म्हणताल जण तसल जणा लागी आमगेल्या वरी एक मनीस तो म्हणून तशी सांगताल जणा लागी आमी
तांगेल तोंडा तुकुनु कृष्ण म्हळ्यार एक ज्योती, देव म्हळ्यार एक ज्योती, ताका निराकार म्हूण सांगून तसल जणालाय तुकुनु आम्ही ऐकूचे नज म्हणून सांगला. आणि आम्ही केन्नाय ऐकताना आणि सांगताल जणा काही कसले वैयक्तिक जावन कसले एक इंटरप्रिटेशन आणि नाजाल्यार कसले एक कसले असू नज विथ पर्सनल मोटिवेशन असू नज म्हणटा ती तुमका पुरा अर्थ जावचे पुरो वैयक्तिक कसले लाभ असू नज सांगताना म्हणून प्रभुपादान सांगला. तशीची अंतू खाली प्रेम मात्र आमका पळयत अज निज उद्देश आम्ही कृष्णावैरी प्रीती पावका. चैतन्य चरितामृत अंतो, चैतन्य मंजुषा अंतो, चैतन्य प्रभु महाप्रभून सांगला. चैतन्य महाप्रभू म्हळ्यार साक्षात कृष्ण ये कलियुगांतू अवतार घेतील. साक्षात कृष्ण कलियुगांतू चैतन्य महाप्रभू जावन आईलेंती त्यांनी सांगला. चैतन्य मंजुषांतो कमेंट्रींतो भागवता विषय कसं म्हणल्यार आराध्यो भगवान ब्रजेश तनया तद्धाम वृंदावनम रम्या काचिदुपासना व्रजवधू वर्गेण वा कल्पिता. श्रीमद्भागवतं प्रमाणममलम् प्रेमा पुमर्तो महान् श्री चैतन्य महाप्रभोर्मतमिदम् तत्रादरान पर विंगड आधार ना का विंगड आधार ना तत्र आधार आदर न आधार न पर असं म्हणल्यार ये श्रीमद भागवतम प्रमाणम अमलम. अमलम म्हणल्यार शुभ्र परिशुद्ध स्पॉटलेस प्रमाणीय अथॉरिटी स्पॉटलेस अथॉरिटी म्हणजे श्रीमद भागवत ते देखून कशी कृष्णा कुशी कोरका म्हणून खाली भागवतांतू तुकून आमका मना करून घेऊन कृष्णा वैर प्रीती कशी सोडत कृष्णाकने आमका संबंध कसले आणि विंगड उद्देश कसले ना हे भागवता तुकून शिकचे. इत म्हळ्यार भागवताचे महिमेंतू सांगला दोन्ही श्लोकांतू हे पुरुषार्थ चतुष्टय म्हणून धर्म अर्थ काम मोक्ष हे आज्जे काही ये मात्र नाही आमगेल जीवन उद्देश आज्जे काही वैरेक उद्देश खाली कृष्णा प्रेम करचे ते आमक भागवत शिकयता. भागवतांतू धर्म प्रोजित कैतवो अत्र अत्र म्हळ्यार हंगा हे भागवतांतू धर्म कैतव धर्म प्रोजित कैतव म्हळ्यार कंप्लीटली रिजेक्टिंग all religious activities which are materially motivated. ते देखून ऐहिक उद्देश नाही ते केल्यार हे मळका हे केल्यार व्यापार नाही दवा लोटोब आम्ही भक्ती म्हळ्यार व्यापार म्हणून लेखला. सान नमुने एक कसले एक आश नतील आम्ही दावाला वचनांती ते आम्ही झालेले इतले आमक कसं उद्देश म्हणाल गोतना जीवनांत देवा प्रीती करचे वरलेल पूर दवाल ऑटोमॅटिक येता बाय प्रोडक्ट्स आमका ते ना हे ना म्हणले पुन्हा आमका पूरा ऑटोमॅटिक येता. कशी जे गब्बनी बोंडी मेळची कितेरवे केळी होयचे केळे ते ऑटोमॅटिक केळी मेळताना केळे कितरी केळी तोट करतात आम्ही ऑटोमॅटिक गब्बनी बोंडी ऑटोमॅटिक मेळतात. तशीची कृष्णाल वैरी प्रीती केलेल्या जणाक कसले उणी जायना कसले उणी जायना प्रत्येक जाऊन ते दी हे दी म्हणून हिंगोच्या गत्य ना ते उद्देशंगा प्रेम पुमर्तो महान. तशी ते कोणाल वरी प्रीती कोरका ब्रजवधू वर्गेण वा कल्पिता त्यांनी कशी केले ब्रजवधून म्हळ्यार व्रजांगणान ब्रज म्हळ्यार तद्धाम वृंदावन वृंदावनांतू गायेन तेकडेकडे वताना धूळ उपतकय ते धूळांतू बुड्डील ते कृष्ण तक ते धूळ आशिल ते गांव गायेल धूळ आशिल ते गांव ताका ब्रज म्हणतात.
त्यांनी कशी दवाक खुशी केले ते सिंपल जावन आशिल्ले ते बायल मनशे तांकां एज्युकेशन ना कसली गोत ना जाल्यार तांकां केन्नाय कृष्णाले आलोचना आमकां जाल्यार कृष्णाल आलोचन जावचेक पोरूक कश्ट केन्नाय चुकून वता एक सेकंड आलोचन केल्यार मागीर एक सगळे दीस विंगडच आमगेल मनांत वृजांगणा तशी न्ही तांकां कृष्णाला आलोचन कशी चुकोचे म्हणून आलोचन तांकां कश्ट त्यांनी न्हंयची सायडा बैसून आलोचन करताना तांगेले बुडकुळे उद्दा बोरून बुडकुळ होळून गेलेले तांकां गोतना ते नमुने कृष्णाला आलोचन ते नमुने कश्ट तांकां कृष्णाला आलोचन चुकोचे तांणी कश्ट पावता ती रान्नेरी दूध दवरल्यारी दूध उक्कून येता कृष्णाला आलोचन करताना मायेन बिश्टयता ते नमुने कश्ट तांकां कृष्णाला आलोचन सोडचेक तशी तांणी कशी प्रीती केले ते आम्ही शिक्का हे भागवत शिकून ते आम्ही शिक्का गाई एक कशी प्रीती केली कृष्णान गाई एक आमगेल गुरु महाराजान सांगोस गाई एक प्रीती केली शिवाय कृष्णा लगी आमका पावचे साध्य ना कृष्णा प्रीती पावका जाल्यार गाई एक प्रीती करता म्हण सांगेलस तशी भागवत म्हण तुमके कसं म्हण आयडिया मेळनास पुरो आता स्तुती पूरा इंगड इंगड नेक्लेस आवेरशिलाय पत्तोर जिग जिग पत्तोर तंत कुंती स्तुती म्हणून कळला ते आयकी केला आम्ही आजी सांगूक तंतु विद्वांस पर सांगतांती हे भागवत सिद्धांत आणि ताजी स्वरूप खाली आमका काणी काणी जावन वता जाल्यार हे सिद्धांत आणि स्वरूप आमका मना करून घेवका जाल्यार हे भागवत स्तुती आम्ही वाचका इति म्हणल्यार स्तुती करची केदना एक भक्तान तिगेले हृदयांतू ते नमुन प्रेम भरताना तिगेल हृदय द्रवित जाता कोणाले जेवते भक्तांगेले हृदय द्रवित जाताना ते तांगेले हृदयाचे अंतराळा आशिले निप्पोन बैसून आशिल्ले ते प्रीतीस नव्हे ते भाव भायर येता ते भाव आम्ही ऐकताना आमगेल भक्ती पुष्टी जाता आमगेल वैराग्य पुष्टी जाता आमगेले ज्ञान पुष्टी जाता तशी भक्ती ज्ञान वैराग्य पुष्टी जावका भगवत भक्ती नत्तील जीवन व्यर्थ भगवत भक्तिहीनस्य जाति शास्त्र जपतप अप्राणस्यैव देहस्य मंडनम लोकरंजनम म्हणून सांगला कश म्हळ्यारी भगवत भक्तिहीनस्य भगवत कृष्णावैरी भक्ती नतिले जीवनच नव्हे ते कंचे जाती जेवतो कंचे शास्त्र कितले शास्त्र वाजो कितले जप करो कितले तप करो ते कशेस ते कशी दागले तक्का अंग कंपेर होली केला कंचे मितन म्हळ्यारी अप्राणस्यैव देहस्य अप्राण म्हळ्यारी मडे प्राणतील एक देहा वैरी मड्या वैरी मंडनम लोकरंजनम तक श्रृंगार केला रे कितले छंद चालते कितले तक एक व्हॅल्यू असले कितले कालताय पळो येता कितले वेळताय पळो येता कितले आस्वादन करी येते कितले वेळ दवरी येते सगळ्याक आमकां गोत्तशिल्ल्या विषय अपास ताजे भितर इच्छा नाकामा आम्ही तशी अप्राणस्यैव देहस्य मंडनम लोकरंजनम तशी भगवत भक्तिहीनस्य भगवत भक्ती जावका जीवनांतू भक्ती कसं म्हणून कोळका आम्ही कोळका आमका जाल्यार हे स्तुती पोरा वाजून आम्ही त्यांनी भक्त पोरा कशी प्रीती केल्या कसले इच्छे करणं त्याला निष्काम जाऊन कशी प्रीती केल्या म्हणून ते आम्ही मना करून घेवेत आता आम्ही हगूर स्तुतींतू रेग्या तुमगेल्या सकड बुक असल्यारी तुम्ही रेफर करूयात अध्याय 8 स्कंद 1 हे येथील स्तुती आम्ही मना करून घेवचे काही पुढे एक बार की 15 श्लोक मागशी वचका जाता इत म्हळ्यार ते प्रकरण केद नेता म्हणून आमकां कळका नव्हे तुमक सगळं गोतशील तशी स्क्रीन शेअर करत महाभारत युद्ध जत्तची पांडव पंच पांडव पुरा भिन्न जातांती हंगा
ರಣರಂಗಾಂತು ಜಾಂಗ್ ಮೋಣು ದುರ್ಯೋಧನು ಏನಿತ್ತು ಓಣಸ್ತ ರಣರಂಗಾಂತು एक मिनिट या कोमार्थ संघ हा तशीची रणरंगांतो दुर्योधन जांग म्हूण आसता जांग म्हूण कोण घेवन आसतना तागेले मित्र जावन आशिल्लो अश्वत्थामो कसं करता म्हणल्यार तागेले सांगता तू बेजार करू नका युद्ध सोलवल म्हणून हांव तुका निद्दल कडेन आशिल्ले पंच पांडवांगेले ಮತ್ತೆ कट्टुकोरनु तुगेल पायमुळ हाणू हांव समर्पण करता तुका खुशी करता म्हणून सांगून वता तेच रात्री कृष्णाक कळतीये तो सर्वांतर्यामी नमे ताका कळता तो पंच पांडवा सांगता आजी युद्ध जालेले दीस नमे शिबिरा निद्दोच क्रम ना तुम्ही अनेक एक शिबिरा वच्चेंती म्हणून तांकां तांगेल शिबिरात कोण अनेक एक शिबिराक निद्दोचे सांगता ते तांगेल चेरडू उप पांडव निद्दतांती ते उप पांडव म्हणले कोण अश्वत्थामु तांगेले माते गळ कट करून दुर्योधनाक समर्पण करता अरे ही बेजार जाता खुशी जायना दुर्योधनाक असताना अपास खुशी करचे की तरी अश्वत्थाम कसं करता पंच पांडवांगेले कडेरची एक चेरडू उत्तरेल गर्भ असता ताकजीश मर्या कशी जाल्यार पांडवाल वंश आणि मुखार वैर येवचे नज्ज म्हळ्यार की तरी म्हण सांगून तिगेल गर्भाची ब्रह्मास्त्र सोडता ब्रह्मास्त्र सोडताना हंगा कृष्ण कसं करता पांडव पुरा युद्ध सकड जिखवल्यांती आणि मिगेल हंग गतीना म्हण सांगून हंगा द्वारका वत्तापण म्हण सांगून धृतराष्ट्राकरन 3 अश्वमेध यज्ञ करयसिता युधिष्ठिराकरन 3 अश्वमेध यज्ञ करयसिता तशीची आता हस्तिनावती तुकून बाहेर सरता बाहेर सोरन रथार बेस्ताना ಈಗೆಲ್ಲ ಗರ್ಭಾಕ ಬ್ರಹ್ಮಾಸ್ತ್ರ लागला ना तिकते पोट्टा उज्जेल पेटाक ती धावन येता रोण येता पायी पायी महायोगी देव देव जगतपते नान्य त्वदभयं पश्ये यत्र मृत्यू परस्परम तू नंतर मक विंगड गतीना पाही पाही महायोगीन रक्षण करी दवा तू नंतर मक विंगड गतीना मिगेल पोट्टान तू ते मृत्यू आयला तू मक रक्षण कर दवा म्हणून सांगून तीन धावन येताना उत्तरेन कृष्णा कळतीये अश्वत्थामाल काम ये म्हणून सांगून उरले कृष्ण कसं करता इगेल पोट्टा भितर रिगून ते ब्रह्मास्त्र नाश करता आणि चरडाक वंचयता जल न आपल्याला काम म्हणून सांगून अपास दोन्ही वेळाक कृष्ण रथार बेई सुसूर करता पाय दोरनशी चोण बेई सुसूर करताना त्यांचे ते ಒಟ್ಟು रबील पूर जणाक भारी बेजारू कशी वच्ची नाक म्हणून सांगू काही जायना इत म्हळ्यारी तांक कशी कृष्णान वत्ताना कितली बेजार जाता तेच बेजार इतली काळ द्वारकांतू तागेले ते भक्त जणान मागीर गांवतुल्यान प्रजेन मागीर बायलान पुरा तितले कष्ट अनुभविस असो पुरो हे देखून वच्ची नक्का म्हणून सांगू जायना ते देखून त्यांनी ते दोळ्या उद्दा काणू कृष्णाक जायत कृष्णा बाहेर सरताना ते राबताना कुंती धावन येता कुंती धावन येऊन कृष्णा म्हणून सांगून ती स्तुती करू सुरू करता तक्काची कुंती स्तुती म्हणजे आता अर्थ जातच ना सगळा काही काय रेस्पॉन्स ना मका आवलोच ऐकतच ना ऐकतास
फास्ट जात की ना माताजी ऐकत असं हा जायचं तशी कितल्या गंटल्या रब्बो का मुरलीधर प्रभुजी किती घंटा राबवू शकतो? प्रभुजी माझं मुलगी आहे ना. 7:40, 8:40, तशी 9:30 तनक टाइम होतो नाही ना हंग कसं जात म्हणल्यार सुरवेरचे आम्ही एका स्तोती पळया सुरवेरचे स्तोत्र कसले कुंती वाच सकडाने मेगलोट सांका नमस्ये पुरुषं त्वाद्यं पुरुषं त्वाद्यम् ईश्वरं प्रकृते परम् ईश्वरं प्रकृते परम् अलक्ष्यं सर्वभूतानां अलक्ष्यं सर्वभूतानाम् अंतर्बहिरवस्थितम् अंतर्बहिरवस्थितम् कितले म्हणल्यार पॉवरफुल म्हणल्यार आमगेले भागवत प्रति खंयचे स्तुती जेव खंयचे वाद्यंती प्रति एकाके ताजी फल विंगड दिला दावान पंच रास पंचाध्याय वाजल्यारी कसले हृदय रोग वता मागीर दावा देवा पावता कितले म्हणल्यार काय अंगा कितले पॉवरफुल म्हणल्यार 7:40 भागवत महात्म्यान सांगला श्लोकार्धम श्लोक पादम वा नित्यम भागवतोद्भवम नित्य सांगल्यारी कसं जात म्हळ्यारी पटेन स्वमुखेनैव यदीच सी पराम गतीम आमका ते परम गती मेळत काय कितले नित्य वाजू का सगळे भागवत वाचे नाका एक अध्याय वच नाका श्लोकार्धम श्लोक पादम वा आज आम्ही एक श्लोक वदले तंतु श्लोक अंत सांगला महात्म्यांतो श्लोकार्धम श्लोक पादम एक अर्ध श्लोक वदले पुरके ते परम गती जावन आशिल्ले ते कृष्णाले गोलोक पावता आम्ही नाजाल्यारी अर्धाचे अर्ध श्लोक पादम वा म्हळ्यारी श्लोक अर्ध श्लोकाचे अर्ध म्हळ्यारी काल श्लोक ते काल श्लोक वाचल्यारी आमका दबाले अनेक कडेन सांगला तेची महिमेंतो श्लोकार्धम श्लोक पादम वा आडियो ना बस. अटे भागवतम यः नित्यं पुण्यमवाप्नोति Wait. राजसूया अश्वमेधयोः म्हणून बरयला राजसूय याग केलेले तुमचं continue कर. पुण्यस्कै अश्वमेध याग केलेले पुण्यस्कै नित्य आम्ही भागवत अर्ध श्लोक नाजले अर्ध अर्ध एक पाद वाचली म्हणल्यारी राजसूय आणि पुण्य मेळता आमका म्हणून हंगा सांगला तशें असताना आम्ही भारी भाग्यवंत मुरलीधर प्रभुजीन ये चरण प्रभुजीन Message. ये क्लास अरेंज केला आमका इतली जणाक आयच्या दिसाक हिंदी ಗೊತ್ತಾ ಹಂಗ ಯೂಟ್ಯೂಬ್ ಕಂಡಾಪಟ್ಟಿ ಎತ್ತ ಎಸಕಡ ಹಿಂದಿಂತು ಇಂಗ್ಲಿಷ್ ಅಂತೂ ಪುರ आमगेले इस्कॉनाचे गल्ल्या पुरो टाइप केल्यारी जाल्यार कितली जण आसा आमचे गेल मात्र येतला आजी काही कितली प्राय गेले लोक पुरा तांकां सगळ्याक अवकाश ये तशी हंगा सुरवेरचे श्लोकांत कोणती सकता नमस्ये पुरुषं त्वाद्यम तू नमस्ये ही नमस्कार घालता कृष्णाक अनेक एक कसं म्हणल्यार हे स्तुतीचे प्रत्येकते म्हणल्यार स्पेशालिटी हे श्लोक सूर जाताने कुंती महाराणी नमस्ते म्हणता आणि हेंडांतूय तशी नमस्ते म्हणून सांगता दोन कडेनी नमस्ते नमस्ते म्हणता तशी हांगा नमस्ये पुरुषं त्वाद्य म्हणता तो आदि पुरुषं तमहं भजामि म्हणून अत्त प्रभुजीन सांगेल ब्रह्म समेत तांतू ब्रह्म सांगता कृष्णाक आदि पुरुष ते ती ಗೊತ್ತಿशिले ती साधारण एक बैलमेनशी नाही शिलती ती ज्ञानोदित जावन आशिल्ली एक बैलमेनशी ती कृष्णाक ती ಗೊತ್ತस दावान सांगेल सूत्र मन्मना भव मद्भक्तो मध्याजी माम नमस्कुरु म्हणून ती ಗೊತ್ತस दावान कसं सांगला म्हणून मन्मना दावाक आलोचन करका भव मद्भक्तो ते ती केन्नाय कृष्ण आलोचन करता म्हळ्यार तिगेल चेरडू वाल केन्ना रक्षण करतालो विष्णूची
आणि बाबा मत भक्त ती भक्त कृष्णाले ऑड डिवोटी ती कृष्णाले मध्याजी कृष्णाकजी हे करती नमस्कार करता मध्याजी माम नमस्कारो मक्काची नमस्कार करी ती म्हणून सांगला त्या तिळवळीक ती काशील देखून ती सुरवेरीच पळ नमस्ते म्हणून सांगतात नमस्ये पुरुषम त्वाद्यम तो आदि पुरुष म्हणून गोतस म्हळ्यार ती पळयला तिणे ती गेले पुत्र वधून अत्त गर्भावेरी जळलेले हे अनुभव जत्तस मिगेल गर्भपात जत्ता म्हणून सांगताना कृष्णान भितर रिगून ते रक्षण केलेले तीन पळयलस ते देखून ती गोतस तो सर्वांतर्यामी म्हणून तो प्रकृती ईश्वर म्हणून गोतस प्रकृती परम प्रकृती म्हळ्यार प्रकृतीचे पर जावन असतो तो प्रकृतीक भितर ना प्रकृती म्हळ्यार कसले प्रकृती म्हळ्यार कसले म्हणून कळका प्रकृती म्हळ्यार भगवद्गीतेंत सांगला 14 अध्याय 50 श्लोकांत सत्वम रजस्तम इति पुन्हा प्रकृती संभवाः म्हणून सांगला प्रकृती म्हळ्यार कसले सत्वम रजस्तम हे 3 गुणाचे मिश्रण आहे प्रकृती ते 3 गुणाचे अतीत जावन आशिल्लो प्रकृती परम म्हळ्यार ती सांगता कृष्णा पळोवन तू प्रकृती परम 3 गुणाचे अतीत जावन आशिल तू गिरी अलक्ष्यम सर्वभूतानां अंतर्बहिरवस्थितम तो प्रत्येकले अंतर भितर बहिर बाहेर असतो प्रत्येकले भितरी अस जल्लेरी अलक्ष्यम म्हळ्यार कसले तो दिसना भितरी अस भितरी बाहेर अस म्हणजे इथे दिसना तो भितर अस म्हणजे तो इथे आमका दिसना इथे म्हळ्यार ते देव ईश्वर वय आम्ही भगवद्गीतेन सांगला ममेवांशो जीवलोके जीवभूत सनातन आम्ही दवाले अंश म्हणून सांगला तशेला आम्ही ईश्वर वय गुण अंत आम्ही ईश्वर प्रभुपादन संगोशिले आम्ही सकड मिनिस्क्युल कृष्णा म्हणून सान मिनिस्क्युल कृष्णा म्हणून संगोशिले प्रभुपादन आम्ही सकड सन्न कृष्ण आम्ही गुण अंत कशी समुद्रात कोण एक बोट उद्दा काढल्यारी समुद्र गुण पूर ते एक ग्लास उदकांत आसना मे ते कितली मिठशी की तितले मिठशी हांगा हे वे तांत कितले सकड केमिकल्स आसा ते पूर केमिकल्स हे ग्लासा उदकांत आसता तशीची आम्ही ईश्वर इति म्हळ्यार आम्ही अंश दावाले आमकां गुण आसा दावाले जाल्यार आम्ही पुरा सन्न आमकां आम्ही माया पडचे चान्सेस सांग प्रभुपाद सांगता आम्ही ईश्वर आज परपरटांत आम्ही ईश्वर जाल्यार आम्ही सन्न जल पेटाक आम्ही प्रकृती पर न्हय आम्ही प्रकृती भितर असंती त्रिगुणा भितर असंती आम्ही माये भितर असंती आमकां माये भितर पडचे आम्ही चान्सेस आसा चड चान्सेस आसा देव मात्र माये भितरी पळना तेन्ना आमी इथे ताका दिसना आमकां तो भितर असल्यारी भायर असल्यारी कितें दिसना म्हळ्यार इतले सुलभ ना तो जण पुरो मना जणान पुरो कसो लेखला तो सकडाळे बरी एकलो देव आमगेले बरी एक देव म्हणून दावाना सांगला 9 अध्यायांत अवजानन्ति मामूढा मानुषीं तनुमाश्रितं परं भावमजानन्तो मम भूतमहेश्वरम् अवजानन्ति मामूढा मूढ हे जण मूढ त्यांनी म्हाका अवजानन्ति म्हाका मना कोरून घेनांती त्यांनी लेखतांती हांव मनुष्य रूप ऑर्डिनरी जण हांव जाय जेवल्यार मनुष्य रूप काण घेतला हांव सकडाले बरी एक मनीस म्हणून मिगेले अव्ययनी अजय जावन आशिल्ले ते तांगेले मिगेले रूप त्यांनी मना कोरून घेनी म्हणून सांगला ते देखून ताण सांगला 7 अध्याय तू कसं सांगला नाहम प्रकाश सर्वस्य योग माया समावृता तांगेले मिगेल मध्ये एक परदेश ते परदेशील देखून हांव दिसना तांका नाहम प्रकाश सर्वस्य सकडाके हांव मिगेल रूप दाखोवन दिना हांव मिगेल स्वरूप दाखोवन दिना कशी इतक नाहम प्रकाश सर्वस्य योग माया समावृता आवृत जावनस हांव कंचन योग मायेंतू हांव आवृत जावनस देखून हांव दिसना म्हणून सांगला ते देखून आणि 2 श्लोका वचकावे प्रभुजी 2 श्लोक स्टार्टिंग काडयाची मागीर एक्सप्लेनेशन नेक्स्ट क्लास दिल्ले सर जायत
आता दोन्ही श्लोक ते विषय उल्लेख पडे माया जवनिका चन्नम अज्ञादोक्षजम अव्ययम न लक्ष्यसे मूढदृशा नटो नाट्यधरो यथा माया जवनिका चन्नम आव तुमक दिसना न लक्ष्यसे आव विजिबल नाही आव दिसना इत्येक माया जवनिका चन्नम जवनिका म्हणल्यार कर्टन माय म्हणल्यार कर्टन सताद्या कशी सांगला देवान तशीची माया जवनिका चन्नम अज्ञादोक्षजम अव्ययम आम अदोक्षजो आम अळते कोरू जायनतिलो अव्ययो म्हाका नाशना म्हणून कळना तांकां अलक्ष्य तांकां कळना इतिमितन म्हळ्यार एक नटो नाट्यधरो येता एक बॉम्बे आटांतू कशी बॉम्बे पूर उलयता ನಂತ ಹಸ್ತ ಮುಳ್ಳೆಕ್ತ ನಿಜಾವಂತರಿ ಬಾಂಬೆ ಹಲ್ತವೆ ನಾ ಬಾಂಬೆचे कंट्रोल पूरा वैरी रब्बीलो ते सूत्रधार आसा ते शीची आमकां गोतना ते बॉम्बे आटशे आमी बॉम्बे ते देखून आमकां तो विजिबल नाही माय आमकां आडस हे त्रिगुणाचे म्हूण ते सांगतास तो तशी प्रभुजीन सांगिल्ल्या वरी हांव हांगा एक पावस दिव्या रब्बयता म्हूण सांगना आनी मुखार आनी एक वार जावो हेच क्लास कंटिन्यू करूया देवान दय केल्यारी हांगा मिगेले लेक्चर ऐकले पुरा मिगेले कोटी कोटी नमस्कार ಗೊತ್ತಶಿಲ್ ಮಟ್ಟ सांगला आलोचन केला सुमार ये जायव्या मक्का म्हण जाल्यारी म्हाका भगवद्गीतेचे एक श्लोक उडगा सैल 18 अध्यायाचे नच तस्मान् मनुष्येषु कश्चिन्मे प्रियकृत्तमः भविता नच मे भूयात अन्य प्रियतरो भुवी म्हणून सांगला कृष्णान ही कसं म्हळ्यार ताजेर तू हे मिगेले भागवत आणि मिगेल विषय कोण दुसरे लोट चर्चा करते की तसल एक मनशान आणि मुखार जन्म येवचे काही ना आणि तितके प्रितीच म्हाका आणि कोणेय ना आणि मुखार जन्माक येवचे ना म्हणून सांगला ते देखून दवाल प्रितीच जगता हांव अशी पुणी हे वाटेन पुणी म्हूण लेखून हांव ओपवलेले ते देखून तुमकां कसले मिगेले हांव आज उलयले तू कसले चुकला जाल्यार मिगेले ते मिगेल दोष म्हूण लेखून घेवन अपराध सहस्राणि क्रियन्ते विषमया तानि सर्वाणि मे देव क्षमस्व पुरुषोत्तम हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे